ज्वजलपा, नमस्ते। छि कीर्ति अनलाइन टेलिभिजन स्वयाच्वनादीगु दु। अले थ्व कीर्ति अनलाइन टेलिभिजन विशेष ज्याझ्वः खः थ्व सरोकार किपूया थ्व। झीसं न्यना वयाच्वनागु दु कि किपू नगरपालिका 1 वडा, किपू नगरपालिका 1 वडा लाय्कू त्वालय् छगू अन वडा भवन दु। अन वडा भवनय् आः थ्व न्हूपतिं वडा भवन छगू परम्परागत छगू सांस्कृतिक रूपं चाहिँ छगू चाहिँ कलात्मक भवन दय्केगु खँ वयाच्वंगु दु। अले उगु भवनयात छुं वा न्ह्यः धाये, छुं महिना न्ह्यः धाये, छगू किपू नगरपालिकां छगू राष्ट्रिय दैनिकय् छगू टेन्डर आह्वान यानाः विज्ञापन पिकाःगु खः, 6 करोड तकया बजेट तयाः। अले उगु टेन्डर आह्वानय् किपू नगरपालिकां कीर्तिपुर दरबार धकाः उल्लेख यानातःगु खः। अले कीर्तिपुर नगरपालिकाया छगू पत्रकार सम्मेलनय् मेयर भाजु रमेश महर्जनं छगू गल्तीवश थ्व कीर्तिपुर दरबार जूवंगु खः। थन अन चाहिँ छगू चाहिँ 1 वडाया वडा भवन जक दय्केत खः। छगू दरबार लिसे छगू डेमो कथं छगू पर्यटकत वइबलय् स्वयेबलय् चाहिँ थन दरबार लागा जूगुलिं चाहिँ दरबार दु धइगु क्यनेगु निंतिं छगू चाहिँ चिधंगु छकः चाहिँ थ्व दरबारया स्वरूप कथं चाहिँ दय्केत्यनागु खः धकाः वय्कलं धयादीगु खः। अले छगू थन चाहिँ छगू विरोधया सः नं थ्वयाच्वंगु दु कि गन थ्व वडा भवन दु, अन चाहिँ न्हापा छगू चाहिँ ऐतिहासिक तलेजु भवानी देगः नं दु धकाः थन खँ वयाच्वंगु दु। अले थ्व हे विषयसं थन चाहिँ विरोधया सः छु धकाः धाःसा अन चाहिँ थ्व भवन दय्केबलय्, दरबार थें च्वंगु भवन दय्केबलय्, अले तलेजु देगः थ्व निर्माण मयायेबलय् किपूया इतिहासय् छगू धार्मिक रूपं, छगू सांस्कृतिक रूपं, छगू ऐतिहासिक महत्व न्हनावनीगु जक खः कि धइगु विषयसं थन चाहिँ चर्चा परिचर्चा अले विरोधया सः थ्वयाच्वंगु दु। हजुर, आः थ्व हे विषयसं झीसं चाहिँ छिकपिन्त जानकारी बीगु जुइ। अन किपू नगरपालिकां दय्केत्यंगु वडा भवन, दरबार, अले थ्व छु खः ले धइगु विषयसं छिकपिन्त जानकारी बीत वयाच्वना। क्यामेरा पर्सन प्रताप लिसें जि ललेन्द्र। हजुर, हाकनं छकः लसकुस। अले थौंया ज्याझ्वलय् झीसं व हे जानकारी किपू दरबार, अले अन लाय्कू लागाया थ्व दरबार भवन अनयापट्टि संरचनाया विषयसं जानकारी बीगु निंतिं थन चाहिँ झी किपूया अतिकं हनेबहःम्ह संस्कृतिविद् छम्ह नेवाः न्ह्यलुवा वय्कः प्रयागमान प्रधान झीगु न्ह्यःने दी। वय्कःयाके झीसं चाहिँ वय्कःया नुगः खँ थ्व सम्बन्धी न्यनेगु जुइ धाःसा चाहिँ दकलय् न्हापां झीगु थ्व कीर्ति अनलाइन टेलिभिजनया थुगु विशेष ज्याझ्वः सरोकार किपू ज्याझ्वलय् वय्कःयात लसकुस। प्रयाग सर, झीगु थ्व ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय् दु। हजुर, आः दकलय् न्हापां छि खँ वन कि जिं नकतिनि धयाथें चाहिँ किपू 1 वडा लाय्कू त्वालय् गन वडा भवन दु, अन चाहिँ थ्व किपू नगरपालिकां छगू किपू कीर्तिपुर दरबार दय्केगु खँ हल। अले छगू टेन्डर तकं आह्वान याःगु खः राष्ट्रिय दैनिक पत्रिकाय्, थ्व कीर्तिपुर दरबार धकाः 6 करोड तकया थ्व बजेट तयाः। अले आः अन चाहिँ नकतिनि जिं थ्व जानकारी बियागु खः कि अन चाहिँ मेयर साहेबं चाहिँ छगू पत्रकार सम्मेलनय् कीर्तिपुर दरबार चाहिँ छगू चाहिँ थ्व गल्तीवश जूगु खः, अन चाहिँ वडा भवन जक दय्केत्यनागु खः धकाः वय्कलं धयादीगु दु। आः छम्ह छि व हे त्वाःया छम्ह मचांनिसें अन हे हुर्के जुयादीम्ह पनि छि हनेबहःम्ह व्यक्तित्व खः ला, लाय्कू त्वालय्। आः छि धयादिसँ कि अन व दकलय् न्हापां थ्व 1 वडाय् आः दय्केत्यंगु, किपू नगरपालिकां दय्केत्यंगु अन व तलेजु देगः दु थासय् चाहिँ वडा भवनयात, अन चाहिँ दरबारयात, व थाय् सम्बन्धी दकलय् न्हापां जानकारी बियादिसँ। सुभाय् दु। दकलय् ला तसकं लय्ताःगु खँ छु ला धाःसा, किपू कि मध्यकालय् बांलाक छुं छुं दय्केगु, विकास यायेगु, व्यवस्थापन याःगु दु खने दुसा, गणतन्त्र वये धुंकाः निर्वाचित जनप्रतिनिधिपिन्सं तसकं हे अनुभूति याये कथं ज्या न्ह्याकाच्वंगु खने दु। हजुर। बांमलाः मजू। अले छुं छुं च्वय् क्वय् लागि धइगु थथे दु। आः थ्व हे झ्वलय् वय्कःपिन्सं किपूया संस्कृति, सम्पदा, सामाजिक ज्या, हरेक पलाः न्ह्याकाच्वंगु दु। आः थ्व हे झ्वलय् स्थानीय सरकार वडा कार्यालय लागि छगू कार्यालय भवन माल धकाः वय्कःपिन्सं गु दय्केगु पलाः न्ह्याकादिल। छकूचा खँ छु दु ला धाःसा, व सुचंलय् दरबार रिकन्स्ट्रक्सन धइगु शब्द वय्साथं, रिकन्स्ट्रक्सन धाय्साथं गु दरबार दुगु खः, व दरबारयात हाकनं दय्कीगु धइगु अर्थ वनी। अथे जूगु कारणं यानाः आः गु बति वडानं यय्केगु बति गु भवन दय्केगु धाल, व थासय् व शब्द कथं वये पाय्छि मजू। हजुर। छाय् धाल धाःसा दरबारया लागा हाकनं उया लिक्कसं मेगु दनि, पश्चिमपाखे मेगु दनि। व लिपा हे उइत छु याये, गथे याये, लिपा हे खँ वइ। आः खँ वयाच्वंगु पति गु वडा भवनया लागि खः, उइत दरबार रिकन्स्ट्रक्सन धयाः गु धाये तसकं मिले मजू। अले गु मेयर साहेबं हाकनं अथे मखु, वडा भवन जक दय्केगु धइगु छगू कथं वडा भवन धकाः नं दय्के मज्यू। उकी नं सहमत मरु। हजुर। सायद किपूया सचेत जनतां व नं सहमत मयाये फु। छाय् धाल धाःसा झीगु इतिहास, झीगु मौलिक पहिचान, हजुर, यात म्वाकेगु धइगु खःसा, गुपति न्हापां झीगु सांस्कृतिक, धार्मिक परम्परा कथं अन तलेजु भगवान दु, अर्थात् अन तलेजु देगः दु। अले देगः गन गन दु, झीगु पति संस्कृति, वास्तुकला कथं अन सतःत दयाच्वनी। हजुर। बरु अन देगः दय्की, सतः दय्की, बरु सतः दरबार पहःयाक, झीगु नेवाःया पति दरबार पहःयाक दय्की। उकी जितः चाहिँ आपत्ति मरु। हजुर। जिं स्वये व बांलाइ। व दय्केगु थासय् मेथाय् भवन दय्के मफुतले वडा नं यय्के कार्यालय, ज्यासः अन हे दय्की। उकी नं झीसं छाय् धाःसा झी जनतां नं झीगु हे लागि ज्या याइपिं खः, इमिगु प्रति झीगु सकारात्मक दृष्टिकोण नं दयेमाः। तर वडा भवन धकाः चाहिँ दय्केगु चाहिँ मिले मजू थें च्वं। हजुर। जितः चाहिँ थ्व सम्बन्धय् थुकथं जिं धाये। हजुर, अले गथे कि छिं थ्व दरबार रिकन्स्ट्रक्सन धकाः विज्ञापन उबलय् गथे कि दरबार दय्केगु धकाः। आः चाहिँ मेयर साहेबं नवाये धुंकूगु दु कि व थ्व चाहिँ गल्तीवश थ्व शब्द, थ्व दरबार, कीर्तिपुर दरबार पुनर्निर्माण धकाः धाये व खँ वल। आः छिं छु धयादी थ्व किपू नगरपालिका झीया थ्व विज्ञापन थ्व पिहां वये धकाः थ्व मेयर साहेबं धयादीगु खँय् छु? आः झी खँ छु धाल धाःसा झीसं वय्कःपिन्सं गु इलय् ब्यलय् मञ्चं, सञ्चार माध्यमं नवाइ, गु नवाइ, छु नवाइ, व उलि गबलें गबलें व लागू मजुइ नं फुपति झीसं खंकाच्वना, सीकाच्वना। अय्जूगु कारणं गु टेन्डर धइगु पति कथं दु, व टेन्डर क्यान्सल यायेमाल। अच्छा। अले व आः यायेगु टेन्डर गु तलेजु व तलेजु लिक्क सतः दय्केगु धइगु कथंयागु पति टेन्डर जुइमाल। व जुल धाःसा मेयर साहेबं गु धयादीगु व करेक्सन जुइ, वइत वय्कथं झीसं मानय् याये फइ। आः हे व मौखिक रूपं अथे जक धयां व चाहिँ पाय्छि चाहिँ खने मरु। अले छिं धयादीगु खँय् थ्व अन चाहिँ व तलेजु देगः नं दय्का, अन चाहिँ बांलाक छगू परम्परागत मौलिक रूपं सतः नं दय्का। अले व सतः दुने वडा भवन तःसां नं ज्यू। थ्व हे झीसं खनाच्वनागु दु। गुलि नं चाहिँ स्वनिगलय् सतः दय्के, अले चाहिँ अथे मेमेगु द्यः देगःया गुगु थाय् थासय् ज्यासःत, अले विभिन्न मेमेगु संघ संस्थाया पति ज्यासःत दय्का वयाच्वंगु दया दु। आः छितः धायेगु खःसा, ख्वपय् जि खुन्हु तक वना, अन चाहिँ वडा कार्यालय व पुरानो सतः खः। सतलय् च्वनाः इमिसं चाहिँ सतः सतः दय्कातःगु दु। इमिसं वडा ज्यासः जक धयाच्वंगु दु, व नं वडा भवनय् धयाच्वंगु दु। हजुर। अय्जूगु कारणं थ्व नं चाहिँ वडा भवन धायेगु मखु। तलेजु भवनया सतः खः। हजुर। आः उखुन्हु तिनि हे का, उखुन्हु तिनि व द्यःथाय् पति सामुदायिक भवनय् द्यःथाय् फल्चा का। फल्चा तःखाना दय्कुल। व नगरपालिका भवन खः ला व? मखु नि। हजुर। छुं ई लागि इमिसं नगरपालिका ज्यासः न्ह्यागु जक खः। हजुर। नगरपालिका भवन ला आःयागु पति गु थासय् दय्कुल व खः का। हजुर। झीसं आः नं व छगू कथं लाय्कू ला सांस्कृतिक, ऐतिहासिक कथं तसकं च्वजाःगु थाय् छगू कथं पर्यटन विकास याये फइगु सम्भावना दु थासय् झीसं थज्याःगु पति चिज दय्‌कातये फत धाःसा व थासय् तल झीसं ला झी तःधंगु भविष्य दु। हजुर। हजुर। अय् जूगु कारणं जिं थुइत थुकथं वंसा, हजुर। बांलाइ थें। हजुर सर, अले प्रयाग सर, आः छगू न्यने कि गथे कि सतः दय्‌के जिल, अन चाहिँ तलेजु देगः दय्‌के जिल, अले अन चाहिँ वडा कार्यालय नं अन चाहिँ न्ह्याके जिल। छुं ईया लागि। हजुर। छुं ईया लागि मेथाय् थासय् वडा भवनय्, वडा भवनय् दय्‌केगु इच्छा जूसा मेथाय् दय्‌कः वनेमाल। हजुर। अले व थासय् ज्यासः जक सञ्चालन याये फःसा अन यानाच्वने फइ धइगु पति थ्व चाहिँ जिगु विचार खः। छाय्‌धाःसा झीसं सकारात्मक रूपं नं स्वयेमाः, हजुर। न्ह्याबलें मछिंकाः जक तये नं मज्यू, हजुर। उकथं झीसं, हजुर। हजुर, अले सर गथे कि सतः दय्‌के जिल, अले व भवन नं छगू चाहिँ मौलिकता जाःकथं चाहिँ छगू चाहिँ व नेवाः पहः वय्‌क व भवन ला दय्‌के ज्यू जुइ नि सर। भवन दय्‌के ज्यू। वइत जिं न्हाचः धायेन नि। भवन दय्‌के ज्यू, व भवनया नां वडा भवन धाये मज्यू। धाये मज्यू। हजुर। सतः धाये माल। सुया सतः, तलेजु भवनया सतः धाये माल। हजुर। थन चाहिँ थ्व गुलि नं थ्व दरबार दय्‌केगु खँय् नगरपालिकां थ्व विरोधया सः वयाः चाहिँ थ्व जुल का। थ्व विरोध धकाः नं जिं स्वयेबलय् चाहिँ, चर्चा पर्चा। चर्चा पर्चा व सचेत। सचेत, हजुर। सचेत याःगु कथं जिं कायेमाः थें च्वं। हजुर। थ्व विरोध कथं कायेबलय् जिं स्वयेबलय् हजुर सर, आः गथे कि थन खँ वयाच्वंगु सुरु धकाः धाःसा, थ्व अन चाहिँ थ्व गुलि नं थ्व दकलय् न्हापां ला कीर्तिपुर नगरपालिकां कीर्तिपुर दरबार हे धाःगु खः ला। आः वयाः चाहिँ थ्व वडा भवन जक धाल मखु। न्ह्यागु जुइमा, आः थ्व जिल्ला विकास समन्वय समिति, व छगू, व समिति जिल्ला विकासया पति आर्थिक ग्वाहालि व दय्‌कातःगु खः। अले थन चाहिँ खँ वःबलय् छु धकाः धाःसा, थन किपुली नं गुलि नं अय् पूर्वाधार दय्‌केगु पति खँत वल। झी थन व अन्तर्कलहपाखें झी किपुली दय्‌केमाःगु पति अय् संरचनात दय्‌के मफुसे पिहां वन। आः छगू चाहिँ व फ्याक्ट थ्व कीर्तिपुर अस्पताल छगू चाहिँ धस्वानाच्वंगु दु। किपुलिपिन्त चाहिँ छुं सेवा मब्यूसां नं व छगू धस्वानाच्वंगु दु। तर फुक्क थन चाहिँ व राजनीतिक माहौलं यानाः थें उथलपुथल थें खिचातानी लफु यानाः गुलि नं बांबांलाःगु ज्यात थन वयाच्वंगु दु, व चाहिँ पिहां वनाच्वन धकाः धाइ। आः थ्व दरबार धाइ कि थ्व भवन व खँय् नं जिल्ला विकास समन्वय समितिं थ्व दय्‌केत्यंगु, थ्व ग्वाहालि दय्‌केत्यंगु खँ। आः थ्व नं दय्‌के मफुत कि व नं मेथाय् वनी धकाः धाइगु पति छथ्वः नं दु का मखु ला। आः थ्व विषयलय् छिसं चाहिँ थ्व गथे खः, छकः ध्वाथुइकादिसँ। आः वय्‌कःपिन्सं वडा सञ्चालन यायेत तत्काल थाय् दय्‌केगु सोच ला कि पुरा वडा भवन हे धकाः धाइगु पति सोच। आः नकतिनि मेयर साहेबं दरबारीकरण सक्षम धकाः मखु धकाः थुकथं हे ज्यू धइगु कथंयागु पति शब्द वये फुसा, वचन वये फुसा, व गु थासं निकाय् नं गु दां वये थें धाःगु पति दय्‌के ला वये असिनं थासय् खः, व किपूया छगू ऐतिहासिक पहिचान, मौलिकता दय्‌के लागि हे खः। व उके जिं स्वयेबलय् वय्‌कःपिनिगु शब्दय् थुके उखे जक यानाबिल धाःसा, थुके चाहिँ ल्याहां माः धइगु ला दये मदुनि। आः छगू कथं, आः थौंकन्हय् राष्ट्रिय लेभलय् चाहिँ एमसीसी धाःगु पति चाहिँ वयाच्वंगु दु, मखु ला। आः व नं क्ल्यारिफाई यायेमाः धइगु पति खँ खः। झीसं अन थाय् तक त झीसं व झी वने मखु, तर झीगु कथं दय्‌का वनेबलय् लिपा नं झी वय्‌कः उलिमछि बांलाःगु ज्या याःपिन्सं थ्व धिक्कार थ्व थासय् थथे दय्‌कल धइगु पति धायेमाःमा अझ वय्‌कःया आत्मग्लानि कने मजुइमा। हजुर। थुकथं झीसं थौंया इलय् लाःबलय्। हजुर, हजुर, अले प्रयाग सर, गथे कि थ्व हे ज्याझ्वलय् झीसं चाहिँ अन किपूया थ्व एक वडा, अले लाय्‌का त्वाःया छम्ह बासिन्दा हर्ष महर्जन, वय्‌कः वडा अध्यक्ष नं खः। अले वय्‌कलं छगू छु धयादी धकाः धाःसा, अन चाहिँ थ्व भवन दय्‌केबलय् वडा भवनया ज्याकुथि अन दय्‌के जुल। अले अन चाहिँ सकसितं नं जीक, अन त्वाःबाःयात सकसितं जीक। अले व पर्यटकीय स्थल चाःहिके छगू चाहिँ अय् कथं नं वयेगु पति, अले छगू चाहिँ व सभागृह थें चाहिँ न्ह्याम्हेसिनं न्ह्यागु नं ज्याझ्वः याये जीक अन अय् किसिमं दय्‌केगु खः। अले लिसें चाहिँ थन चाहिँ व तलेजु भगवानया पति देगःया खँ वयाच्वंगुलिं, व अन चाहिँ तलेजु भवनया पति छगू आकृति वय्‌क छगू अय् नं देगः दय्‌केगु धकाः वय्‌कलं धयादिल। हला? आकृति वय्‌क मखु कि छगू कथं झीसं येँ दु, यलय् दु, ख्वपय् दु, व थाय् अनुसार तःगः चिगः जक पाये फु। हजुर। देगः आकृति मखु, देगः हे दयेकेमाल। हजुर। आकृति वय्‌कः चित्र छगू थुन, हजुर। न्यापु ला, हजुर। अथे मिले मजुल। हजुर। अले वय्‌कलं गु धयादिल छु ला, अन चाहिँ सेमिनार भवन, बैठक, अग्रम बग्रम थुके धाःगु व याये फु। हजुर। उके दुने अयो हरेक फंक्सन्सत याये फु, मफु धइगु मखु। हजुर। तर छु ला उयो नां चाहिँ वडा भवन जुइ मजिल। मजिल। तले जु देगः, तले जु सतः। सतः, हजुर। कथं व नालासा व ध्यबा सल्लक्क हे झीसं चाहिँ, जितः थें, जिं म्हिगः थुके खं थें च्वं व छेँयु असिं दय्‌कातःगु ला। हजुर। छगू कथं अथे नं दय्‌के फु। हजुर। उइत व दय्‌कातःगुइत जिगु असहमति मदु, बांलाइ थें च्वं। तर छता खँ छु धाःसा अन देगः ला खने मदु। हजुर। हजुर, ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिं, गथे कि नकतिनि झी किपूया संस्कृतिविद् प्रयागमान प्रधानजुं गथे धयादिल कि भवन दय्‌के ज्यू, तर नां वडा भवन धकाः नां जुइ मजिल, थथे तले जु सतः या छुं अयुपति छगू ऐतिहासिकता दुगुपति नां चाहिँ जुइमाल धइपति। हजुर, अले प्रयाग सर, गथे कि अन व झीत जानकारी वःगु कथं अन चाहिँ झी थ्व लः ट्याङ्की नं दु धकाः धाइ अन ला, अन व गुलि अन 4 रोपनी धाल, गुलि धाल, व जग्गा नं दु धकाः धाइ अन। अले उके दय्‌केगु, अले ट्याङ्की नं यक्व तःगः जुयाच्वन। अले आः चाहिँ झीसं चाहिँ व ट्याङ्की नं दुगुपति अन व संरचना चाहिँ, छिगु बिचाः कथं छि छम्ह संस्कृतिविद् नातां चाहिँ व दय्‌केबलय् गथे कि छिं धयागु भवन नं दय्‌कूसां ज्यू, तर नां चाहिँ वडा भवन धाये मजिल धइपति। आः व दय्‌केबलय् व संरचना चाहिँ गुकथं दय्‌कूसा जी छिगु बिचाः? व धइगु गथे ले धाःसा, इन्जिनियरिङ पोइन्ट अफ भ्यू कथं चाहिँ स्वयेमालीगु खने दइ। अच्छा। आः व ट्याङ्कीयात चाहिँ गबलें व ट्याङ्की ला सारे व मज्यू, व लः ज्वः थथे अथे व ज्या मवः धइगु नं खँ वयाच्वन, व छु खः मस्यू, ज्या वःसा गन थाय् तक यु, गुकथं युपति वय्‌केगुपति खँ मेगु हे जुल। आः व व हे खः नि थन। व ताल बल मदय्‌क चाहिँ दय्‌की। हजुर। अले आः थौं चाहिँ थथे मजुइमा। हजुर। कन्हय् वनाः व देगः, व वडा भवन धकाः दय्‌काः हानं थथे, थथे जुल धइपति, हजुर। मजुइमा। आः इलय् थपाय्‌सकं बांबांलाः ज्या याना वयाच्वंपिन्सं थ्व छकूलिं नं चाहिँ छकू चाहिँ कुंखिने माय्‌क ज्या मजुइमा। तर व इन्जिनियरिङ पोइन्ट अफ भ्यू पाखें व ट्याङ्कीत गथे याये, छु याये धइपति झीपिं प्राविधिक मखुगु कारणं यानाः उखुन्हु झीसं धायेगु ला मछिं। तर व न्ह्याथेनासां तर अन छु जुइमाल, तले जु देगः दयेमाल, तले जु सतः दयेमाल। अले अन वडा ज्याकुथि तःसां नं नां चाहिँ अले अन वडाया ज्यासः तःसां झीसं मेथाय् दय्‌के मफुतले, अब अन हे तःसां आपत्ति चाहिँ झीसं जनतां याना मब्यूसां बांलाइ ला, थुकथं झीसं वय्‌कःपिन्त नं सकारात्मक सोच तःसा बांलाइ थें। हजुर, सर, गथे कि आः थन थ्व हे खँय् चाहिँ थन चाहिँ चर्चा परिचर्चा जुयाच्वंगु दु, जनताया दथुइ चाहिँ थन चाहिँ छगू सचेत नागरिकपिन्सं छगू नगरपालिकायात चाहिँ ध्वाथुइकेगु व ज्या नं जुयाच्वंगु दु। आः छिं चाहिँ थ्व नगरपालिका, अले छि थ्व छगू विरोध ला मधाये ला, छगू सचेत यायेगु ज्या चाहिँ न्ह्यलुवा जुयाच्वनादीपिं बुद्धिजीवी वर्गत दु ला। आः वय्‌कःपिन्त व नगरपालिकायात छि छम्ह व संस्कृतिविद्या नातां छि फुक्क व स्यू कथं, थ्व किपू विधि संरचना स्यू कथं, अले छि थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त छु धयादी? पक्का नं झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिं नं अधिकांश झी नेवाः संस्कृति, नेवाः परम्परा, झीगु इतिहास चाहिँ क्वसाःपिं हे जुइमाः। हजुर। अय्‌जूगु कारणं वय्‌कःपिन्सं नं थ्व ज्यायात गु तलेजु भवन हे तयेमाः, तलेजु भवनया सतः दय्‌केमाः धइपति वय्‌कःपिन्सं नं सकारात्मक जुइ थें च्वं। अले थुके गुपति चाहिँ थ्व वडा भवन दय्‌केगु लागि गु शैलीया, शैली जक धाये नि। हजुर। शैलीयात चाहिँ असहमति प्वंका वयाच्वंपिन्सं नं छगू कथं निखें नं जीक थःगुपति इतिहास, संस्कृति नं म्वाक, अले थौंया परिस्थिति गु वडायात चाहिँ ज्या न्ह्याके नं अःपुक थ्व किसिमयापति पहल कथं वन धाःसा झीपिं सुइत याये, झीत याये, सुनां याये, झीसं याये खः नि। हजुर। यक्व यक्व सुभाय् दु, छिं चाहिँ थ्व झीगु थ्व कीर्ति अनलाइन टेलिभिजनयात म्वःगु ई बियादिल ला। उकिं छितः यक्व यक्व सुभाय्। थज्याःगु सेन्सिटिभ तसकं हे चाहिँ गहिराइ दुगु विषयवस्तुत द नवायेगुपति बिल। अथे खःसां नं जि छम्ह किपूया नागरिक, अले जिं नं सचेत रूपं खँ थःगु तयेमाः। अले व खँ तयेत जितः गु ह्वःताः चूलाकादिल, छिकपिन्त, छितः, अले झी प्राविधिक प्रतापजीयात नं आपाः सुभाय्। हजुर, सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिं न्यनादिल, झी किपूया संस्कृतिविद् हनेबहःम्ह प्रयागमान प्रधानजुया नुगः खँ। विशेष रूपं किपू सरोकारया दरबार, किपू दरबारया खँ, किपू नगरपालिका निर्माण यायेत्यंगु। हजुर, आः वय्कलं झीत जानकारी बियादिल कि व एक वडा दु थासय् तलेजु देगः दु न्हापा। हजुर, अन चाहिँ थ्व तलेजु सतः कथं छगू चाहिँ मौलिकतां जाःगु नां तयाः दय्कल धाःसा छुं मपाः, अन भवन हे दय्कूसां नं, छगू दरबार पहःयागु भवन दय्कूसां नं छुं मपाः, तर नां चाहिँ जुइमाल कि छगू तलेजु सतः, छाय् धाःसा इतिहास थन हे सुलाच्वंगु दु कि व थासय् तलेजु देगः दु। हजुर, व इतिहासयात थ्व नाला कयाः किपू नगरपालिका भवन दय्कल धाःसा झी सकल जनतायात स्वीकार जुइ धइगु वय्कःया नुगः खँ खः धासें चाहिँ थथे थ्व कीर्ति अनलाइन टेलिभिजनय् थुजोगय् थ्व सरोकारया ज्याझ्वः ज्वनाः मेगु वालय् नं नापलायेगु जुइ धइगु बचं बिसें थौंया ज्याझ्वलय् क्यामेरा पर्सन प्रताप लिसें जि ललेन्द्र, अले थौंया झी पाहां भाजु संस्कृतिविद् प्रयागमान प्रधानजु लिसें जि ललेन्द्रयात वनेगु उजं बीदिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।